मैं जनगणना लिखे आए हंव तुम्हर घर। अच्छा, चला बैठा। ले तो बताओ नोनी, तुमन घर म कै झन? मोर भैया हे घर म। शादी हो गे? हाँ, हो गे। अउ कोन? भौजी हे। शादी हो गे? हाँ, हो गे। अउ कोन हे? मोर दाई हे। शादी हो गे? मरहा बुड़ के शादी हो गे कथा, शादी नहीं होय रहतिस त मैं कैसे होय रहतेंव? अरे अच्छा, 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 भुला जात हंव, थोकन माइंड टेम्पररी हे ना। हाँ? अउ कोन हे? मैं हंव। अउ तोर शादी? अभी नहीं होय हे। मैं रेडी हंव। देख, तोरो शादी नहीं होय हे अउ मोरो शादी नहीं होय हे, त मोला कर ले शादी। तैं जनगणना लिखे आए हस, शादी करे आए हस?